आप सब देखत हवा ज्ञान शक्ति सिद्ध पुरुष महान संत शिरोमणि बाल ब्रह्मचारी ब्रह्म पुरुष श्री तरुण सेन बाबा के शिष्य मन के बाबा कुटीर आश्रम। रायगढ़ जिला के ग्राम खोखरा म बने आश्रम म अमृत बाबा के अगुवाई में बक्कलधारी बाबा संत साधु सन्यासी मन के परंपरा हर चलितमान होवत हे, जहां आश्रम में सर्व सुविधा सहित लगभग दर्जन भर ले अधिक बक्कलधारी बाबा मन के आश्रम कुटी म डेरा बसेरा होथे, जहां अन्य क्षेत्र के साधु संत महात्मा सन्यासी मन के आना जाना होवत रहिथे, जेकर देखरेख पदभार हर बाल ब्रह्मचारी श्री अमृत बाबा के अगुवाई म आश्रम के संचालक होवत रहिथे, जहां आशीर्वाद लेहे बर बाबा के दरबारी दुआरी म छोटे बड़े इंसान और बड़खा बड़खा मंत्री, अधिकारी, विधायक मन के आना जाना होवत रहिथे, जेकर आशीर्वाद पाए खातिर बाबा के दरबार म माघ पूर्णिमा में पूर्णिमा मेला अउ कलश यात्रा, हवन, पूजन पाठ सहित अनेक भक्तिमय कार्यक्रम होवत रहिथे, जेकर भक्तिमय परिधान के समावेश होथे, जहां बाबा के आशीर्वाद लेहे खातिर हर घर के दरवाजा, कपाट, दरवाजा, मुहाटी हर खुला रथे। हमर आवा जानी हमन हमर क्षेत्र के अमृत दास बाबा से अपन जीवन परिचय के जानकारी। तो बाबा जी, आप मन बताओ कि आप मन कौन उद्देश्य से माने ये संसार में और गांव-गांव के भ्रमण करत हा? हाँ, हमन जो तरुण सेन बाबा हाँ जी। गांव ला हाँ। बहुत जाना न करें, गांव है बरदापुटी। और बाबा हमला ये शिक्षा दीन कि निर्गुण निराकार परम ब्रह्म परमात्मा के उपासना, हाँ। जोन हर शाम के पांच बार दर्शन करे सिखाइन हे और सुबह सात बार एवं रात्रि भोजन निषेध। हमर कुम्पटिया धर्म में एहर बहुत माने कि नियम लागू हे। अउ एकर सिद्ध गुरु पीठ महिमा आश्रम ढेंकनार जरुंदा में आथे। और हमर छत्तीसगढ़ में बहुत आश्रम हे, कटंगपाली नाम से जाने जाथे, एवं तेतला आश्रम हे और दुरुगपाली हे, इला आश्रम हे। बाबा जी, आप मन कब से ब्रह्मचार्य रूप ला लेके चलत हा बाबा के साथ में? मैं तो माने 12 वर्ष के उम्र से गृहस्थ ला त्याग दे हूँ। काकर से शिक्षा दीक्षा लेके मार्गदर्शन ला अपनाए हे बाबा जी? मैं तरुण सेन बाबा। कौन है वो तरुण सेन बाबा? तरुण सेन बाबा बाल ब्रह्मचारी वो भी है और वो भी छत्तीसगढ़ से हमारे निकले रहिन 18 वर्ष के उम्र में। ओमन कहाँ के पैदा होए रहिन, कहाँ जन्मभूमि रहिस? ओमन के जन्म स्थान गोबर सिंघा। हाँ। गोबर सिंघा थे, बरमकेला क्षेत्र है। तो का उद्देश्य लेकर के आप मन माने ये घूमत है गांव-गांव में? हमार उद्देश्य है जन प्राणी के हित के लिए। हाँ। संसार में अनेक प्रकार के जोन आदमी मन कष्ट हे, तकलीफ हे, ओमन ला सद्ज्ञान दे खातिर एवं विश्व ब्रह्मांड के जोन पाप ताप हे, ओला यज्ञ के माध्यम से माने कि दूर करे के खातिर और अपन जीव के कल्याण के लिए। बाबा कतक प्रकार के होथे बाबा जी? बाबा तो बहुत प्रकार के हैं। हाँ। हाँ, वह गिनती में नहीं आए। लेकिन संप्रदाय कहे ले नागांती, जोगांती, वेदांती, सिद्धांती, चार प्रकार के संस्था है। और तो हम बाबा मने चार प्रकार के वेदांत और सिद्धांत और ये लेके, तो बाबा के उद्देश्य क्या रथे? बाबा के उद्देश्य, सबके उद्देश्य तो अलग-अलग है, हाँ। लेकिन हमर उद्देश्य केवल परम ब्रह्म परमात्मा के आराधना है, सबले श्रेष्ठ है। अच्छा। विशुद्ध निष्काम धर्म, कोई प्रकार के में कामना कल्पना नहीं है। केवल परम ब्रह्म परमात्मा ला आराधना करना, जो निर्गुण निराकार है, जेकर कोई रूपरेखा नहीं है, जोन ला शून्य कथन, जोन ला प्रकाश माने गिसे, जहाँ से सब माने कि पैदा होइन हे। हमर छत्तीसगढ़िया 24 घंटा के दर्शक मन ला आप मन का आशीर्वाद अउ देना चाहत हे बाबा जी? हमन परिवार सुख शांति रहे, ओकर जो भी क्लेश बाधा है, परिवार में जो अशांति है या कोई भी प्रकार के परिवार में अनेक प्रकार के कष्ट है, दैहिक, दैविक, भौतिक जो ताप है, ओकर निवारण होय कहिके आशीर्वाद देथन। आप मन के गांव कौन गांव है बाबा जी? हमर गांव माने रायगढ़ जिले में आथे, बरदापुटी। बरदापुटी। हाँ। आप मन के शिक्षा दीक्षा कतक तक होइस हे, पढ़ाई वढ़ाई? मोर पढ़ाई वही पाँचवीं पास रहे। पाँचवीं पास। हाँ। रहा। तो आप मन खेतिहर, माने सक्षम परिवार के व्यक्ति है? हाँ, हमन गरीबहा परिवार के हन। हाँ। हाँ, वैसे काम धंधा करके जीवन यापन चलत रहिस। अउ गांव में एक ठो माने कि बढ़िया परिवार के हन रहब ला, लेकिन गरीब टाइप के हन। तो अब संसार में माने जीवन उपदेश यही है, मार्ग संगति के और भक्ति के, ये हाँ। लेके चलत वहाँ बाबा जी। हाँ, अपन जीव कल्याण के लिए और जन प्राणी के हित के लिए ही चलत है हमन। अभी आप मन के संगत में कतना झी के बाबा मन के टोली रथे? अभी हर समय हमार पाँच झी, 10 झी, 10 झी तक रथे। ऐसे। 10-11 झी तक। तो अभी आप मन के आना जाना कहाँ तक होत हे? अभी हमार आना जाना सीधा घरगुड़ा, हाँ। एती तुम्हार बरगढ़, हाँ। संबलपुर, सारंगढ़ और सरिया क्षेत्र में तुम्हार भुगता तक, हाँ। खरसिया क्षेत्र तक आना जाना होत हे पैदल। ठीक, ठीक बाबा जी। गुरु ब्रह्मा महामहिमालेख, विश्व जगत कल्याण ग्रंथ महामहिमालेख प्रभु।